معزز سامعین، انگریز ہندوستان میں کب آئے؟ انگریز ہندوستان میں کب آئے اور خاص طور سے دہلی میں کب آئے؟ دلی میں انگریز 1857 میں 1850 میں انگریز دہلی میں آئے تھے، اور دہلی کے مشہور و معروف محدث اور مصنف اور کبار علماء میں شمار ہونے والے شاہ ولی اللہ محدث دہلوی رحمہ اللہ حنفی علماء میں سے تھے جی۔ لیکن 30 سال کی عمر کے بعد جب وہ حج کو جاتے ہیں اور حج کو جانے کے بعد وہاں حج کے ارکان کو ادا کرتے ہیں اور مدینہ پہنچتے ہیں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی قبر کی زیارت کے لیے، قبر کی زیارت کے بعد جب وہ واپس آتے ہیں تو دیکھتے ہیں کہ مسجد نبوی میں ایک حلقہ بیٹھا ہے درس کا۔ وہاں ایک بزرگ حضرت اس دور کے جو ہے محدث تھے، جن کا نام کیا تھا؟ جن کا نام شیخ ابو طاہر محمد بن ابراہیم کردی مدنی رحمہ اللہ رحمت واسعہ تھے۔ وہ درس دے رہے تھے، انہوں نے اس درس میں بیٹھا اور بیٹھنے کے بعد وہ کہتے ہیں کہ سب سے پہلی مرتبہ میں قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اس موقع پر سنا تھا۔ ہندوستان میں جب تھا میں تو اس وقت قال امام ابو حنیفہ، قال امام ابو یوسف، قال امام ابو محمد، اور اس طریقے سے جو ہے ہم بار بار سنتے تھے، اور اس طریقے سے ہم بھی جو ہے انہی چیزوں کی پڑھائی پڑھاتے تھے اپنے شاگردوں کو۔ لیکن پہلی مرتبہ میں نے مسجد نبوی میں امام ابو طاہر محمد ابراہیم القردی کے یہاں سے قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سنا، اور اتنے محو ہو گئے اور اتنے متاثر ہو گئے کہ وہاں 14 مہینے تک مسلسل ان کے یہاں پڑھتے رہے، تعلیم حاصل کرنا شروع کر دی۔ عمر کتنی ہے؟ 30 سال کی عمر ہے، وہ خود ایک عالم ہے، لیکن قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وہاں پہ تھا، حدیث کی تعلیم تھی وہاں پہ، وہ پڑھنا شروع کر دیا اور 14 مہینے تک وہ پڑھتے رہے۔ صحیح بخاری پڑھے، صحیح مسلم پڑھے، صحیح سنن ابی داؤد پڑھے، سنن ترمذی پڑھے، سنن میں ماجہ پڑھے، اور سنن نسائی پڑھے، اور اسی طریقے سے موطا امام مالک پڑھے، اور اسی طریقے سے مسند احمد پڑھے، اور اسی طریقے سے سنن دارمی پڑھے، اور حدیث کی کئی کتابوں کو وہاں انہوں نے پڑھا۔ 14 مہینے کے بعد اپنے استاد سے اجازت مانگتے ہیں کہ میں جو ہے آپ اگر اجازت دیں تو میں ہندوستان جا کر کے یہیں پہ قال امام ابو حنیفہ، قال امام ابو یوسف، قال امام ابو محمد چھوڑتا ہوں، اور جا کر کے قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی صدا ہندوستان کے اندر بلند کروں گا۔ اور شاہ ولی اللہ محدث دہلوی رحمہ اللہ ہندوستان آ کر کے پھر قال اللہ اور قال رسول کی جو ہے نشر و اشاعت کرتے ہیں۔ اور یاد رکھنے کی بات ہے، یہ نشأت ثانیہ کی بات ہو رہی، اس سے پہلے بھی اہل الحدیث یہاں ہندوستان کے اندر موجود تھے، اس سے پہلے بھی اہل الحدیث موجود تھے۔ 25 صحابہ ہندوستان کے اندر آئے ہوئے ہیں، 40 پر 2 تابعین ہندوستان کے اندر آئے ہوئے ہیں، اتباع تابعین میں 18 اتباع تابعین ہندوستان میں آئے ہوئے ہیں۔ لیکن یہ سب چیزیں انشاءاللہ کسی موقع پر تفصیلاً اس چیز کا جو ہے ذکر کیا جائے گا۔ تو اس سے پہلے بھی اہل الحدیث ہندوستان میں بھی تھا اور دیگر جگہوں پر بھی تھا، مگر نشأت ثانیہ کا مطلب یہ ہوا کہ جب اہل الحدیث ایک طریقے سے مٹ چکی تھی، تب جا کر کے ولی اللہ محدث دہلوی رحمہ اللہ مدینے سے پڑھ کر کے آئے اور ہندوستان میں قال اللہ اور قال الرسول بلند کیے، اور انہی کے فرزند شاہ عبد العزیز رحمہ اللہ انہوں نے بھی قال اللہ اور قال الرسول کو بلند کیا، اور انہی کے پوتے شاہ اسماعیل شہید رحمہ اللہ کہ انہوں نے تقویۃ الایمان ایک عقیدے کی کتاب لکھی، جو معاشرے کے اندر جو غلط رسومات تھے، غلط عقائد تھے، ان تمام چیزوں کا آپریشن اس طرح سے کی انہوں نے شاہ اسماعیل شہید رحمہ اللہ نے کہ جب انہوں نے اپنی کتاب لکھی 1826 میں سب سے پہلے کتاب چھپی اور ہندوستان کے کونے کونے تک پہنچی، ایک دھماکہ ہو گیا، ایک دھماکہ ہو گیا، زلزلہ ہو گیا ایک طریقے سے۔ اور آج بھی دوسرے کے یہاں یہ تقویۃ الایمان ایک پتلی سی کتاب ہے، پتلی سی کتاب ہے، لیکن آپ پڑھیں تو اس کو کتنی گہرائی اور گہرائی ہے، آج بھی دوسرے کے یہاں اس میں مرچی لگ جاتی ہے۔ معزز سامعین، تو اس طریقے سے شروع ہو گیا۔ میں یہ کہہ رہا تھا کہ انگریز کب آئے؟ 1857 میں، اور اس سے 100 سال پہلے ولی اللہ محدث دہلوی رحمہ اللہ اور ان کے فرزند اور اس طریقے ان کے شاگرد اور اس طریقے سے اسماعیل شہید رحمہ اللہ ہندوستان میں جو ہے اہل الحدیثیت کی دوسری نشأت ثانیہ ہو چکی تھی۔ اور یہ جو کتاب تقویۃ الایمان جو ہے چھپی، یہ کب چھپی؟ 1826 میں 20/6 میں، جبکہ ہندوستان میں جو انگریز آئے اور خاص طور سے دہلی میں جب آئے تو اس وقت کیا ٹائم تھا، کیا وقت تھا، کون سا سال تھا؟
1857 में। लिहाजा इससे भी आप समझ सकते हैं। और ये मौजूद सामीन, ये 300 साल के वजूद की बात हो गई मौजूद सामीन। इसी तरीके से आप अगर इससे पहले जाएं तो आपको मालूम होगा कि 600 साल पहले, अभी 1500 सदी चल रही है, 1500 सदी हिजरी चल रही है अभी। और कब की मैं बात कर रहा हूं? 9 सदी हिजरी की बात कर रहा हूं। अल्लामा कमालुद्दीन इब्ने हमाम मुताखिरीन हनफिया में से हैं, उन्होंने जो है अहलुल हदीस के हवाले से जिक्र किया है। फतुल कदीर शरह हिदाया उनकी मशहूर किताब है, जिल्द 1 सफ़ा नंबर 22, सफ़ा नंबर 90 और सफ़ा नंबर 282 के अंदर उनकी अपनी किताब हनफी उलमा अहलुल हदीस के जिक्र कर रहे हैं। इसी तरीके से 9वीं सदी हिजरी के अल्लामा इब्ने खुल्दून रहमहुल्लाह मुकद्दमा सफ़ा नंबर 270 पर 3 में कहते हैं हिजाज की वजह से अहलुल हदीस बाकी रही और इसी तरीके से इराक की वजह से जो है अहलुल राय बाकी रही। तो ये अल्लामा इब्ने खुल्दून कब के हैं? आज से 600 साल पहले के। उससे भी आगे आप जाएं तो मौजूद सामीन आपको मालूम होगा कि 700 साल पहले इमाम इब्ने तैमिया रहमहुल्लाह जो 8वीं सदी हिजरी के इमाम हैं और बड़े दिग्गज किस्म के आलिम दीन हैं, उनकी किताब जो है फतवा इब्ने तैमिया रहमहुल्लाह 40 से ऊपर जिल्दों में छपी हुई है। 40 से ऊपर उनकी फतवा सिर्फ है। उन्हीं की एक मायानाज किताब मिनहाजुस सुन्ना है। उन्होंने 8वीं सदी हिजरी के आलिम के उनके दौर में जहमिया थे, कदरिया थे, मुअतज़िला थे, खवारिज थे, करामिया थे, इन सारों के रद में उन्होंने बयान किया है और अहलुल हदीस को की फजीलत उन्होंने बयान की है और अहलुल हदीस का मनहज उन्होंने बयान किया है। और उन्हीं के 2 मायानाज शागिर्द इमाम इब्ने क़य्यिम रहमहुल्लाह और इमाम इब्ने कसीर रहमहुल्लाह। इमाम इब्ने कसीर वही हैं जो तफसीर इब्ने कसीर आप पढ़ते हैं, उन्हीं के शागिर्द हैं। इमाम इब्ने कसीर रहमहुल्लाह भी कितने आज से 700 साल पहले के आलिम दीन हैं। उन्होंने भी आप देखें अल्लाह रब्बुल आलमीन ने कुरान मजीद की आयत सूरह बनी इसराइल की आयत नंबर 70 पर 1 यौम नदउ कुल्लु उनासिन बिइमामिहिम, अल्लाह रब्बुल आलमीन ने कहा कि क़यामत के दिन हम हर इंसान को अपने इमाम के जरिए से इमाम के साथ जो है उनको बुलाएंगे। यौम नदउ कुल्लु उनासिन बिइमामिहिम, हर आदमी को अपने इमाम के साथ अल्लाह रब्बुल आलमीन बुलाएगा। ये आयत करीमा है सूरह बनी इसराइल की आयत नंबर 70 पर 1। इमाम का क्या मतलब है? यहाँ राजे 2 कौल है यहाँ पे, लेकिन राजे कौल के मुताबिक यहाँ किताब है, नामाए आमाल है कि अल्लाह रब्बुल आलमीन हर इंसान को अपने अपने नामाए आमाल के जरिए से पुकारेगा। क्योंकि अल्लाह रब्बुल आलमीन ने कुरान मजीद के अंदर सूरह यासीन के अंदर ये फरमाया है वकुल्ल शैइन अहसैनाहु फी इमाम मुबीन, कि हमने हर चीज को इमाम मुबीन यानी लौहे महफूज में जो है जिक्र कर दिया है और इस तरीके से अहाता कर दिया है और उसमें जो है लिख दिया है। तो यहाँ इमाम का लफ्ज़ है किताब के लिए इस्तेमाल हुआ है। और यहाँ भी अल्लाह रब्बुल आलमीन ने कहा कि हर इंसान को अपने इमाम के साथ बुलाया जाएगा। तो यहाँ राज़िह कौल के मुताबिक उनके जो है नामाए आमाल और उनकी किताब के जरिए से बुलाया जाएगा। लेकिन बाज़ सलफ का यह भी कौल है कि उनको अपने इमाम के जरिए से पुकारा जाएगा। बाज़ सलफ ने कहा हाज़ा अकबर शरफ़िन li अस्हाबिल हदीस, ये सबसे बड़ी शरफ की बात है अहलुल हदीस के लिए, ये सबसे बड़ी फजीलत है अहलुल हदीस के लिए। क्यों? इसलिए कि उनका इमाम मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तो ये सबसे बड़ी फजीलत है कि नहीं? अगर हम दूसरे को इमाम बनाएं तो उनके साथ हम होंगे या उनके साथ हम पुकारे जाएंगे, लेकिन अगर हमें खुदा न खास्ता इमाम के पास से बुलाया जाए तो हमारा इमाम मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, तो ये सबसे बड़ी फजीलत की बात है। तो ये कौन कह रहे हैं? इब्ने कसीर रहमहुल्लाह। कब के हैं? आज से करीब 700 साल पहले के हैं। अंग्रेज उस वक्त आए थे? नहीं आए थे, उनका वजूद ही नहीं था। लेकिन इतनी सफेद झूठ इसलिए कही जा रही है ताकि हक लोगों के यहां वादे ना हो जाए, ताकि लोग हक को समझ ना बैठे और अपने अपने मसलक को छोड़कर सारे लोग भागना पड़े किताब और सुन्नत की तरफ। मौजूद सामीन, कड़वी बात है मगर सच है जिसको बोलना पड़ रहा है, ये समझने की जरूरत है। ये खुतबा सिर्फ ना समझे आप, ये जिंदगी की तब्दील के लिए बातें सुने आप और जिंदगी को तब्दील करने की कोशिश करें और जो हक बात है उसको लेने की कोशिश करें, अपनी जिंदगी में लाने की कोशिश करें मौजूद सामीन। और इससे पहले भी आपको लेके चलूं 800 साल पहले इमाम फखरुद्दीन राजी, जिनकी तफसीर कबीर आज भी किताब मौजूद है, आप उठा के तो देखें। पढ़ते ही नहीं लोग, सिर्फ लोगों की बातें सुन सुन करके जो है अपने जहन को भर लेते हैं और अहले हदीस ऐसे हैं, अहले हदीस वहाबड़े हैं, अहले हदीस टुंडे हैं, अहलुल हदीस ये हैं, अहलुल हदीस गुस्ताखे रसूल हैं, अहलुल हदीस जो है, ये सारी चीजों पर इंशाअल्लाह तफसीली बहस आएगी।
लेकिन मैं सिर्फ एक चीज को लेकर के चल रहा हूं, क्या अंग्रेज के दौर में पैदा हुए क्या? इमरान फखरुद्दीन राजी मौजूद सामीन, आज से वो 7वीं सदी हिजरी के 7वीं सदी हिजरी के आलिम दीन हैं। कहते हैं वइन कुंत फी रैबिन मिम्मा नज़्ज़लना अला अब्दिना फातू बिसूरतिन मिन मिथलिही वदउ शुहदाकुम मिन दुनिल्लाहि इन कुंतुम सादिकीन। इस आयत करीमा के हवाले से आप उठा के देखें, तफसीर कबीर के अंदर उन्होंने अहलुल हदीस का जिक्र किया है। लिहाजा मालूम हुआ 800 साल पहले भी अहलुल हदीस मौजूद थे। और अब्दुल कादिर जिलानी रहमहुल्लाह कब के हैं ये? कब के? अब्दुल कादिर जिलानी रहमहुल्लाह आज से 900 साल पहले के। उन्होंने भी अपनी जो है किताब के अंदर अहलुल हदीस का जिक्र किया है। और कौन सी किताब? बुनियतुत तालिबीन के अंदर उठा के तो देखें। बुनियतुत तालिबीन उनकी मायानाज़ किताब है, उसके अंदर अहले बिदअतों का जिक्र किया है। और कहते हैं अहले बिदअत की अलामत यह है कि वो अहलुल हदीस को बुरे भले नाम से पुकारते हैं। कहते हैं फ़अलामतु अहलिल बिदअ अल-वक़ियतु फ़ी अहलिल अथर, कि बिदअती लोगों की अलामत यह है कि वो अहलुल हदीस को बुरा भला के नाम से पुकारते हैं। कभी 24 नंबर, कभी जो है ना वहाबड़े, तो कभी क्या, तो कभी क्या, तो क्या, इस तरीके से नाम पुकारा जा रहा है कि नहीं जा रहा है? मैं नहीं कहता, बुनियतुत तालिबीन उठा के देखो, उन्होंने 800 साल पहले ये बात कही है मौजूद सामीन। और इसी तरीके से और भी आगे जाओ, 4वीं सदी हिजरी के किताब एक है तारीख फरिश्ता। किताब का नाम तारीख फरिश्ता किताब है, जिल्द 1 मकाला 1 और सफ़ा नंबर 123 है। उसमें जो है महमूद गजनवी के हालात को बयान करते हुए वहां लिखा हुआ है, अबू तय्यब सुहेल बिन सुलेमान ये अइम्मा अहलुल हदीस में से थे। गोया क्या मालूम हुआ? अहलुल हदीस अंग्रेज के पैदावार नहीं, बल्कि 1100 साल पहले से मौजूद हैं। 3री सदी में आपको लेके चलता हूं मौजूद सामीन। इमाम तिरमिजी रहमहुल्लाह को कौन नहीं जानता? सुनन तिरमिजी कोई नहीं बताता है, अहलुल हदीस के अलावा कोई आपको नहीं बताएगा ये सब बातें। क्यों? क्योंकि आप भी कुरान और सुन्नत को मानने वाले बन जाओगे। आप भी कुरान और सुन्नत को पक्के और सहाबाए किराम के फहम पर मानने लगोगे, और आप भी अहलुल हदीस कहलाने लगोगे, और अपने अपने मसलक को छोड़ लोगे। इमाम तिरमिजी को कौन नहीं जानता? सुनन तिरमिजी उठा के देखो मौजूद सामीन, एक हदीस है, ला तज़ालु ताइफ़तुम मिन उम्मती ज़ाहिरीन अलल हक़। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहते हैं कि हमेशा एक जमात, एक गिरोह हक पर कायम होगी, हमेशा। इमाम तिरमिजी रहमहुल्लाह कहते हैं कि समय तो मोहम्मद इब्न इस्माइल, मैंने अपने उस्ताद मोहम्मद इब्न इस्माइल अल बुखारी को कहते हुए सुना। ये कौन है? इमाम बुखारी हैं, उनके उस्ताद इमाम बुखारी रहमहुल्लाह। और इमाम बुखारी की भी बात नहीं है, वो कहते हैं कि समय तो अली इब्न मदीनी, मैंने अली इब्न मदीनी से सुना। यानी गोया के इमाम तिरमिजी रहमहुल्लाह जो 3री सदी के हैं, 1200 साल हो रहा है, 1200 साल से भी पहले, 1200 साल से भी पहले की बात है। इमाम तिरमिजी रहमहुल्लाह कहते हैं हमने अपने उस्ताद इमाम बुखारी से सुना। इमाम बुखारी कहते हैं कि हमने अपने उस्ताद जो है अली इब्न मदीनी से सुना। ये इमाम तिरमिजी रहमहुल्लाह भी एक बड़े मुहद्दिस, इमाम जो है बुखारी रहमहुल्लाह भी एक जहाबेजा मुहद्दिस और जो है हदीस के इमाम, और जो है उनकी किताब सही बुखारी तमाम जो है कुतुब पर भारी है, और कुरान मजीद के बाद सबसे सही तरीन किताब सही बुखारी है। वो कहते हैं मैंने अपने उस्ताद अली इब्न मदीनी से सुना, वो भी एक बहुत बड़े मुहद्दिस। वो कहते हैं कि यहाँ जो हक कही गई है कि वो जमात हक पर बराबर कायम रहेगी, हम अहलुल हदीस, वो अहलुल हदीस। सुनन तिरमिजी उठा के देख लीजिए मौजूद सामीन। इससे भी मैं आगे लेकर के चलूं, इमाम शाफी रहमहुल्लाह को कौन नहीं जानता? इमाम शाफी रहमहुल्लाह को कौन नहीं जानता? उनके सफरनामा लिखते हुए कौन लिख रहे हैं? इमाम सुयूती रहमहुल्लाह उनके सफरनामा लिख रहे हैं, और लिखते हुए कहते हैं यल्कानिर रिजाल व असहाबुल हदीस मिनहुम अहमद बिन हंबल व सुफियान बिन उयैना व औज़ाई, कि मैंने मुलाकात की बहुत सारे लोगों को, उनमें से अहलुल हदीस से भी मुलाकात की, अहलुल हदीस से भी, उनमें अहमद बिन हंबल हैं, सुफियान बिन उयैना हैं, इमाम औज़ाई हैं। ये भी बड़े जो है अपने दौर के इमाम हैं, हदीस के मुहद्दिस हैं ये सारे के सारे। उन्होंने इमाम शाफी रहमहुल्लाह जिक्र कर रहे हैं, और इमाम शाफी रहमहुल्लाह कब के हैं? 3री सदी हिजरी के हैं, गोया के 1200 साल पहले किया। और नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के गुजरे हुए कितने साल? 1500 साल हो रहे हैं, 1450 साल चल रहे हैं अभी। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के गुजरे हुए 1450 साल चल रहे हैं, मैंने 1200 साल पहले, और उससे भी पहले मैं आपको लेकर के चलूं और अपनी बात को खत्म करता हूं मौजूद सामीन के सहाबाए किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन भी अहलुल हदीस ही थे, कुरान और सुन्नत को मानने वाले थे।
اس وقت نہ کوئی شافعی تھا، نہ اس وقت کوئی جو ہے حنفی تھا، نہ کوئی قدریہ تھا، زبریہ تھا، معتزلہ تھا، مشاعرہ تھا، ماتریدیہ تھا، چشتیہ تھا، اور نہ ہی کوئی دوسری گروہ تھی اور جماعت تھی، صرف کتاب و سنت پر چلنے والے، اور انہی کو اہل الحدیث کہتے ہیں، جیسے کہ میں نے معنی اور مفہوم کے ساتھ بتایا، انہی کو اہل الحدیث کہتے ہیں۔ تمام صحابہ اہل الحدیث ہیں معزز سامعین۔ بقول عبدان رحمہ اللہ کہتے ہیں اصحاب الحدیث اوائل کہ اہل حدیث کو سرخیل اور ہر اول دستہ صحابہ کی جماعت ہے میرے بھائیوں۔ ابو سعید خدری رضی اللہ عنہ یہ صحابی رسول ہیں، وہ کہتے ہیں کہ کن کو جو اپنے شاگرد ہیں، حدیث کو پڑھتے ہیں، حدیث کی تعلیم حاصل کرتے ہیں، ان کو مرحبا پیش کرتے ہیں اور کہتے ہیں کہ ہمیں حکم دیا ہے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے کہ ہم تمہارے لیے مجلس کو کشادہ کریں اور تمہیں حدیث کو سمجھائیں، اور تم ہمارے جانشین ہو اور ہمارے بعد تم ہی اہل الحدیث۔ شرف اصحاب الحدیث صفحہ نمبر 12 کے اندر موجود ہے۔ ابو سعید خدری رضی اللہ عنہ نے اپنے شاگردوں کو اس طرح سے کہتے تھے کہ تم ہی ہمارے جانشین ہو اور ہمارے بعد تم ہی اہل الحدیث ہو۔ تو یہ اہل الحدیث آج کی جماعت نہیں ہے، انگریزوں کے پیداوار نہیں ہے، اپنے دماغوں کو سے نکال دیجئے اور آپ تحقیقی دنیا میں آئیے، ریسرچ کی دنیا میں آئیے، حقیقت حال معلوم ہو جائے گا، اور حقیقت کیا ہے، سچ کیا ہے، جھوٹ کیا ہے، ساری چیزیں معلوم ہو جائے گی۔ اور یہاں پہ ایک بات آپ نوٹ کر کے لے کے جاؤ میرے بھائیوں کہ آپ سے بہت ساری چیزیں چھپائی جا رہی ہیں، آپ سے بہت ساری چیزیں چھپائی جا رہی ہے جو حقیقت پر مبنی ہے، مگر چونکہ اپنے مسلک پر آپ کو چلانا ہے، جس کی وجہ سے حقیقت پر پردہ ڈالا جا رہا ہے، اور جو لوگ حق کے راستے پر چلے جا رہے ہیں انہی کو برا بھلا کہہ کر کے ان کو بدنام کر دیا گیا ہے۔ اللہ رب العالمین صحیح سمجھ کے ساتھ نیک عمل کی توفیق دے۔ آمین صلی اللہ علیہ محمد وعلی آلہ وصحبہ اجمعین ومن تبعهم بإحسان۔